प्रोग्राम शाह जो सुरमियों संगत हाजिर आवां जो मेज़बान बख्शण महराणवी ॾे तोड़े परदे में रहंदड़ सभिनी साणे वासियुनि खे अस्सलाम वालेकुम। हक़ मौजूद सदा मौजूद। सिंध असांजी भागवंद सरज़मीन आहे। बाबा रमज़ली त चवंदा हुआ त सिंध पंजतन पाक जी सरज़मीन आहे। सूफ़ियनि जी, संतनि जी, बुज़ुर्गनि जी, औलियानि जी, जिन सदाई इंसान दोस्तीअ जो पैगाम ॾिनो, मोहब्बत जो, रवादारीअ जो, सहब जो, दरगुज़र जो। ही उहे दरगाहूं आहिनि असां वटि जिते रंग नस्ल ज़ात पात ऐं दीन धर्म जी का बि तफ़रीक़ कान्हे। जे आयासीं अॻियां हलो हलो काक तणे जित जित नींहं उछल न का झल न पल सभु का पसे पिरीअ खे। सो इन तसलसल में लतीफ़ सरकार हिकिड़े हंधि फरमायो हो त जेका देग या जेका कुनी मूं चाढ़ी आहे उन जो ढकु वरी सचल साईं लाहींदो। ऐं ईअं थियो। बिटदणी बादशाह जे समूरे कलाम में जेका ॻाल्हि आहे उन खां अॻिते सचल साईं उनखे अञा खोले बयानु कयो आहे वरी बेबाकी सां सरमस्ती सां। सचल सरमस्त रहमतुल्लाह अलैह। पाण फरमायूं त साबित सचल सचारी यारनि जी यादि यारी वहदत जिनी विसारी तिन तन मिटी अणासी। जिन वहदत खे विसारियो तिन जो तन ऐं मिटी बि अणासी आहे। बुज़ुर्ग शेख मशाइख यारो न की मखदूम थियासीं, न की काज़ी न की मुल्ला न की ठाह ठॻीअ जा ठाहियासीं। सचल बाजूं इश्क अलाह दे ॿियो हुनर मूल न चाहियासीं। जंहिं दिल पीता इश्क दा जाम सा दिल मस्तो मस्त मुदाम हक़ मौजूद सदा मौजूद। सो अॼु पाण ज़िक्र कंदासीं सचल साईं जो। सचल सरमस्त रहमतुल्लाह अलैह हफ़्त ज़ुबान शाइर। 7 ज़ुबाननि में सचल साईं शाइरी कई आहे। अरबी, सिंधी, सिराइकी, पंजाबी, उर्दू, फारसी, बलूच। त पोइ हलो त दराज़ा हलूं ऐं सचल साईं खे ॾिसूं। बिस्मिल्लाह। दराज़ा कंहिं ॻोठ जो नालो नाहे। ही अलस्ती आवाज़ ऐं वरलाप जी वस्ती आहे। ही ॻोठ फितरत जी मिठियुनि ॿोलियुनि सां गॾु कंहिं अलस्ती आवाज़ जो पड़लाब आहे। शाम थींदे ई हिन ख़ानकाह जे गुंबज़ अंदरां तंबूरे जी तंद तपंदी आहे ऐं फिज़ा मंसूरी रंग में वकोड़जी वेंदी आहे। पाण पंहिंजी सुञाणप कराईंदे चयाईं त देस त मेडा दर्स दराज़ा सचो नाम सॾायां। ही सचू जो रंग आहे। सचू जेको मंसूर हो। सचो जंहिंजी शाइरी में काइनात जो सभु हुस्नाकियूं हूंदियूं आहिनि। सचो जंहिं काइनात जे ज़र्रे ज़र्रे में हक़ खे ॾिठो ऐं वॾे वाके चयाईं त हक़ हर जाइ मौजूद आहे। हू बि हक़ आहे, ही बि हक़ आहे, मां बि हक़ आहियां। कखपन में यार ॾिठोसीं नूरी नारी नाहियां आहियां रब जबार। तसव्वुफ़ जे वजूदी इश्क ऐं बाग़ी बंदन हक़ जे होके ॾियण कारण सज़ाऊं बि सठियूं आहिनि। के इश्क में शहीद थिया त किन सूली सिंगारी। सचल इन्हनि सभिनीनि खां अॻु भरो हो ऐं चई ॾिनाई त जंहिं दिल पीता इश्क दा जाम सा दिल मस्तो मस्त मदाम हक़ मौजूद सदा मौजूद। सचल सरमस्त जो ज़मानो सिंधी शाइरीअ जो हिकु अहिड़ो इर्तिक़ाई दौर हो जंहिंमें सिंधी शाइरी बि पंहिंजो पासो वराइण थे घुरियो। अहिड़ी रीति वाईअ जी जाइ काफ़ी अची वरिती हुई। थोरो घणो ग़ज़ल जो बि रवाज पइजी चुको हो। ज़बान बि पंहिंजो रूप फेराए रही हुई।
वॾी ॻाल्हि त तख़यल जी ऊनाई घटिबी थी वई ऐं उहा सिंध जेका बिटाईअ जे विछोड़े खां पोइ जंहिंजी सूफ़ी सुञाणप धुंधली थींदी पई वई सा हिकु भेरो वरी गेड़ू वेस करे जागी पई ऐं सचल पंहिंजी सिंध ऐं सिंधियुनि जी सुहाप करण लॻो ऐं हिकु क़ौमी ऐं रूहानी रहबर जे रूप में मारूअनि जे भर झले वारो किरदार ख़ूब निभायो। हिन इन्हीअ मज़हबी मतभेद जी निदा कई, माण्हुनि खे ठलनि सजदनि जे बजाय ख़ुदा सां इश्क जो रस्तो ॾेखारियो। के कामिल कुर्सियुनि ते चढ़ी वाह वाह वाइज़ कनि, के कातिब किताबनि जा सवें सबक ॾियनि, के मसला मसाइल खयूं नाहक निबेरी, के विर्द वज़ीफ़नि में शामिल रोज़ रहनि। ॾिसियो वासियो वर्क खे वरियो वराई, सिक सची खां कोन सभु कसूर सिखनि। इहो आलाप मस्तनि जी मस्ती जो आलाप आहे, तसव्वुफ़ जे ताजदारनि जी कल्बी मस्तिन ऐं विजदानी तजलियुनि जो ताब आहे, जो चई ॾिनाऊं सच था मर्द चवनि कंहिं वणे न वणे। सचल रवायती मुलायत जी न रुगो निदा कई पर बग़ावत जो अलम उभो करे बीह रहियो। हिन ॼातो थे त रब दिलनि जो मालिक आहे, हू कंहिं ख़ासि जाइ ते नथो रहे, हू त दिलनि में रहे थो। दिल ख़ुदा जो पसंदीदा मस्कन आहे, तंहिं करे कंहिं ख़ासि जाइ ते वेही सजदे करण सां राज़ी न थींदो आहे। पंहिंजे रूह खे मसजूद करे छॾियो, हू हर हिक जो ख़ुदा आहे। तंहिं करे टकराउनि खां पासीरो थी हिकु सचे ख़ुदा सां इश्क जो पैगाम ॾिनो। सचल चयो त दोज़ख जे डप ऐं जन्नत जे लालच बदिरां इश्क हक़ीक़ी जो ऐलान कजे, हिन ईमान जी असुल रमज़ समझाई। सचल जी शाइरी ऐं शऊर बशरी हदुनि खां निकिरी मोजिज़ाना बुलंदी ते वञी पहुचे थो। सचल सिंध जो साहिब कमाल शाइर आहे ऐं संदसि कलाम सां तख़यल जी पाकीज़गी ऐं बयान जी सूंह पई थी चमके। को कीअं चवे को कीअं चवे, मां जो ई आहियां सो ई आहियां, को रद चवे को बद चवे, को बेदीनो बदबख्त चवे, को मुशरक ऐं मुलहद चवे, मां जो ई आहियां सो ई आहियां। सिंधी क़ौम तसव्वुफ़ जो असर एतिरे क़दर क़बूलियो आहे जो अॼु बि दुनिया जी का क़ौम संदसि मुक़ाबले में नथी अची सघे। पीरी मुरीदीअ जी हिन वादीअ सिंध में जिते कई अण सुहंदड़ ऐं सहंदड़ बिदतूं बि राइज थी चुकियूं आहिनि, पर केतिरनि ई पांधीअड़नि पिरत जे पार जा पंध कया आहिनि। ख़ल्क़े ख़ुदा जे अहिड़नि हक़गो बाननि मख़लूक खे मोमिन ऐं काफ़र, मुसलमान ऐं हिंदुनि जे फ़र्क़ खे मिटाए छॾियो ऐं मख़लूक खे वहदत जी निगाह सां ॾिसण लॻा। संदन हस्तियूं हमेशह अहिड़े गैर फितरी फ़र्क़ खां मथे रहियूं। इन्हनि हक़ जे आशिकनि पंहिंजे कौल ऐं फ़ैल सां हिकु अहिड़ी हम आहंग सेक्युलर समाज जी सिंध में अवसर कई जंहिंजो मिसाल नथो मिले। सिंधी सूफ़ीन जे इन्हीअ मसावात जेके सियासी या मज़हबी नतीजा साम्हूं आंदा, तिन जहिड़ा नतीजा ॿियूं मुसलमान दुरियूं पैदा नथियूं करे सघनि। सिंध जो हिंदू कंहिं न कंहिं अहले मारिफत जो मुरीद बि रहियो आहे। शाह अब्दुल लतीफ़ बिटाई जे रिसाले जा अध खां वधीक किरदार गैर मुसलमान आहिनि। अहिड़ी तरह सचल सरमस्त रुगो मुसलमाननि जो महंदार न हो, पर सिंध जा हिंदू बि खेनि इज़त ऐं फ़ख्र सां पंहिंजो रहबर क़बूल कंदा रहिया आहिनि। अॼु बि सचल जे मज़ार अॻियां केतिरनि ई हिंदू फ़क़ीरनि जूं क़बरूं आहिनि। सचल सरमस्त जे कलाम में तसव्वुफ़ जूं अकी 4 अहिड़ियूं तजलियूं मौजूदु आहिनि जे मुसलमाननि सां गॾु गैर मुसलमाननि जे दिलनि ते बि असर कंदियूं रहनि थियूं। संदसि कलाम मां लिसानी लज़तुनि खां सवाइ रूहानी असर बि वठंदा रहिया आहिनि। सचल जे कलाम जी हिकु ख़ासि ख़ासियत इहा बि आहे त हू मदहोशीअ में होश जूं ॻाल्हियूं करे थो ऐं होश में मदहोशीअ जा राग आलापे थो। पंहिंजे कलाम जे ज़ोर ते इहो यादि ॾियारींदो रहे थो त मुस्लिम ऐं गैर मुस्लिम, अमीर ऐं ग़रीब जो फ़र्क़ु या ॿिया टकराव सभई इंसाननि जे वहमनि जो नतीजो आहिनि, न त ज़ाहिर ऐं बातिल इन ई वाहिदे हक़ीक़ी जा ॿ रुख़ आहिनि। काफ़िर मोमिन सूरत साई,
जानब दस दिनो ही जाई, सोई बंदो सोई मोलाई, इनी अनल्लाह आगाई, हुतड़ी सूरत सब सभाई, सोई हेठ सोई बालाई। ऐनो आन जो फर्क फकत निगाह जो फेर आहे। सरमस्त जेकी ॾिठो सो चयाई, जेकी चयाई सो ऐनी मुशाहिदे खां पोइ चयाई। संदसि ज़बान ऐं निगाह में कोई फर्क कोन्हे, छो त इन्हनि ॿिन्हिनि कुवतनि ते जाचे ऐं मुर्शिद अब्दुल हक जी न्याणी सां थी। सचल साईं 14 रमज़ान ते हिन दुनिया मां लाॾाणो कयो। दराज़ा में हर साल संदसि वफ़ात वारे ॾींहुं उर्स मुबारक जूं तक़रीबूं थींदियूं आहिनि ऐं सिंध ऐं हिंद ॾेह ऐं परॾेह जा पांधीअड़ा हिंदू तोड़े मुसलमान अची उर्स में शामिल थींदा आहिनि। न को आदम उतहीं न को जिस्म जान, न का जुज़ा जाए तहीं ना सुर्त जो सामान, न को कदर न को जबर ना खुशी न अरमान, बेखबरीअ जो बयान सचल कंदे केतिरो। ऐं हाणे हिकिड़ो कलाम ॿुधूं था। ਚਮਕਾਰੇ ਦਿਲ ਨੂੰ ਘਤ ਦੇ ਹੈਰਤ ਦੇ ਵਿੱਚ ਇਨ੍ਹਾਂ ਅੱਖੀਆਂ ਮਨਸੂਰ ਮਰਾਇਆ ਸੋਲੀ ਕਨੂੰ ਸਵਾਰੇ ਮਸਤ ਹੋਏ ਸਰਮਸਤ मस्त होए मस्त हजारा सचल जे बेचारे अखियां नू रंग लाया अखियां नू रंग लाया रंग लाया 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 रंग अखियां नू लाया लाया रंग अखियां नू रंग लाया अखियां नू रंग लाया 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 रंग अखियां नू लाया लाया अखियां नू रंग लाया। नाल अखी दे आलम दे विच नाल रखींदे आलम दे विच केड़ा हुकुम हलाया हलाया केड़ा हुकुम हलाया हलाया लाया लाया रंग अखियां नू लाया लाया रंग अखियां नू रंग लाया रंग लाया।
आशिक शोदा लखे हजारे आशिक शोदा लखे हजारे नाती नाल कुहाया कुहाया नाती नाल कुहाया कुहाया लाया लाया रंगे अखियां नालों लाया लाया रंगे अखियां नालों अखियां नू रंग लाया रंग लाया हैरत दे विच एक जोथियां हैरत दे एक जोथियां सचल सिर ही सलाया सलाया सचल सिर ही सलाया सलाया लाया लाया रंगे अखियां नालों लाया लाया रंगे अखियां नालों अखियां नू रंग लाया अखियां नू रंग लाया रंग लाया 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 रंगे अखियां नालों लाया लाया रंगे अखियां नालों अखियां नू रंग लाया अखियां नू रंग लाया रंग लाया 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 रंगे अखियां वाह ही सदा अमर आवाज़ है तो पोइ ही समूरी सूं आवाज़ जी सूरत में ॿुधूं था बिस्मिल्लाह सूरत जो हिया है गुलाम तुम
जो तू आही साहिब सूरत जो हीरा है गुलाम तुझो आहे ज़ौक़ शौक़ सुहिणा आहे ज़ौक़ शौक़ सुहिणा मूंखे गुलाम तुझो तू आही साहिब सूरत जो हीरा है गुलाम तुझो तू आही साहिब सूरत जो हीरा है गुलाम तुझो रातो दिहारोण में हियड़ो दस हुयड़ो रातो दिहारोण में हियड़ो दस हुयड़ो रातो दिहारोण में हियड़ो दस हुयड़ो रहबर आणे रसायो प्रेम पयाम तुझो रहबर आणे रसायो प्रेम पयाम तुझो आहे ज़ौक़ शौक़ सुहिणा आहे ज़ौक़ शौक़ सुहिणा मूंखे मुदाम तुझो तू आही साहिब सूरत जो ही आहे गुलाम तुझो तू आही साहिब सूरत जो ही आहे गुलाम तुझो दिलगीर तू मता थी कर दूर दर्द खेना दिलगीर तू मता थी कर दूर दर्द खेना दिलगीर तू मता थी कर दूर दर्द खेना अवल आखिर असां वटि हूं तो मक़ाम तुझो अवल आखिर असां वटि हूं तो मक़ाम तुझो आहे ज़ौक़ शौक़ सुहिणा आहे ज़ौक़ शौक़ सुहिणा मूंखे मदाम तुझो तू आही साहिब सूरत जो ही आहे गुलाम तुझो तू आही साहिब सूरत जो ही आहे गुलाम तुझो तू आही अस असांजो आहियूं असीं से तुंहिंजा तू आही अस असांजो आहियूं असीं से तुंहिंजा तू आही अस असांजो आहियूं असीं से तुंहिंजा आहे क़बूल खुले सचू कलाम तुंहिंजो आहे क़बूल खुले सचू कलाम तुझो आहे ज़ौक़ शौक़ सुहिणा आहे ज़ौक़ शौक़ सुहिणा मूंखे मुदाम तुझो तू आही साहिब सूरत जो ही आहे गुलाम तुझो तू आही साहिब
सूरत जो हिया है गुलाम तुझो हिया है गुलाम तुझो हिया है गुलाम ख़्याल में गुम थी ख़्याल कमायम ख़्याल जो मतलब ख़्याल में आहे मैं तां कोई ख़्याल हाँ मिलसां नाल ख़्याल ते सचल साईं जे सवाने हयात दस्तावेज़ी फिल्म जी सूरत में ॾिठीसीं वरी ईंदड़ हफ़्ते कंहिं नए मौज़ू सां गॾु ॿीहर हाज़िर थींदासीं जॾहिं बि दुआ लाइ हथु खणो महिराण टीवीअ जे समूरे सत खे ऐं मूं फ़क़ीर खे न विसारिजो असांजो दुआऊं तव्हां सां गॾु आहिनि पंहिंजे मेज़बान बख़्शण महिराणवीअ खे इजाज़त साथ सलामत हक़ मौजूद सदा मौजूद